उत्पत्ती अवस्वर 1 ओळ 1 तावन 18. संसाराचे रसप आरंभात देवान आकाश आणि पृथ्वी रचली. पृथ्वी निराकर आणि रिती आसली. आदी सागराचेर अंधकार बरो नासलो आणि दैवीक वारें उदकाचेर मारतले. देवान म्हळें उजवाड जावं आणि उजवाड जालो. देवाक उजवाड बरो दिसलो. देवान उजवाड काळोखांत विंगड केलो. देवान उजवाडाक दीस आणि काळोखाक रात म्हूण नांव दिलें. सांज जाली, सकाळ आयली, हो पयलो दीस. देवान म्हळें उदक 2 वांटे करून उदका मदें एक अंतरळ जावं आणि तशेंच जालें. देवान अंतरळ केलें आणि अंतरळा सकयलें उदक अंतरळा वयल्या उदकांत विंगड केलें. देवान अंतरळाक आकाश म्हूण नांव दिलें. सांज जाली, सकाळ आयली, हो दुसरो दीस. देवान म्हळें आकाशांतलें उदक एके सुवातेर जमा जावं आणि सुकी दण दिसूं आणि तशेंच जालें. देवान सुके दळणीक भुमी आणि उदकाचे राशीक दर्यो म्हूण नांव दिलें आणि देवाक तें बरें दिसलें. देवान म्हळें भुमी वनस्पती उत्पन्न करूं, सर्व जिनसाची बी दितली झाडां आणि बियो आसलेल्या फळांचे रूख उत्पन्न जावं आणि तशेंच जालें. भुमीन वनस्पती उत्पन्न केली, सर्व जिनसाची बी दितली झाडां आणि बियो आसलेल्या फळांचे रूख जाले. देवाक तें बरें दिसलें. सांज जाली, सकाळ आयली, हो तिसरो दीस. देवान म्हळें दिसातावन रात वेगळी करूंक आकाशाचेर दिवे जावं. काळ, दीस आणि वर्सां दाखोवंक ते उपकारूं. पृथ्वेक उजवाड दिवंक आकाशाचेर ते दिवे आसूं आणि तशेंच जालें. देवान 2 व्हड दिवे रचले. व्हडलो दिवो दीस चलोवंक आणि धाकटो दिवो रात चलोवंक आणि नखेत्रांय ताणें रचलीं. पृथ्वेक उजवाड दिवंक दीस आणि रात चलोवंक आणि काळोखांत उजवाड वेगळो करूंक देवान तांकां आकाशाचेर घाली आणि देवाक तें बरें दिसलें.